संगवारी हो, एदे शीश ला पूरा एमे हुआ गे संगवारी हो, मोर बड़े वाली बेटी ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो, मैं भी ठीक हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला सेट दिखात हूँ। संगवारी हो, तो आज से काम स्टार्ट हो गए हे, दे बीज डालना शुरू हो गए हे। एती बर पैकिंग होथे संगवारी हो, इतना सारा हो चुके हे। आज फर्स्ट बार होथे संगवारी हो। ये देखो, पैरा फुटू संगवारी हो, पैरा फुटू। ये हरे पैकिंग चलत हे, अभी काम आज स्टार्ट होत हे। ओती बर मोर भाई हे। काय लाने हो जी? स्प्राइट। जब हंसी आत हे का? स्प्राइट लाने हन, स्प्राइट। संगवारी हो, गर्मी अभी स्टार्ट होइच नहीं है और ये मन स्प्राइट पियत हे। आज गर्मी लागत हे का? आज गर्मी नहीं लागत? आज के घाम बनेच लागिस, मोला तो ठीक लागत। चलो ढारो। स्प्राइट हे संगवारी हो, आप मन भी पिया धरा। कमेंट कराना संगवारी हो स्प्राइट बा। देखा संगवारी, स्प्राइट हे तो कैसे डांस चलत हे। लो दादू। दादू ने पहले दे दा। डांस करत हे दादू। ले तो पी दादू, किसे लागल? जबकि तो पियत रहा। गलची बेटी। जम्मो ला थोर थोर दे दे संगवारी, उतना। मोर बाटा। अब खुद उतना ले पटले पूरा बाटा ला। मोर बाटा में। मस्त आथे। बड़ दिन बाद पियन संगवारी हो। थोड़ा सा और ठंडा होना रही, और ठंडा नहीं रही संगवारी हो, लानी ना तब फ्रीजर में। मन फ्रिज में लाओ डाले रहे, फ्रीजर में। तब ठंडा लागत हे। इतने बार दादू, नानू। चलो ठीक है संगवारी हो, वीडियो ला अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करे संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करिहा और जोन जोन ला स्प्राइट चाहिए वो कमेंट करिहा। ठीक है संगवारी हो। दूध निकाले बेचारा। अरे मैं गाय के दूध निकाले संगवारी हो, शाम हो गए, 5:30 हो गए ना, 6 बजने वाला, 10 मिनट कम है संगवारी, 6 बजेगा। ठीक है संगवारी। चलो ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलथन एक नया ब्लॉग वीडियो के साथ। स्प्राइट पिया था।